أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيम। अल्लाह के फजल करम से कुरान मजीद को लफ्ज़ ब लफ्ज़ पढ़ने का ये सिलसिला जारी व सारी है। आज के लेसन में हमने सूरह मुबारक अल बकरा की आयत नंबर 115 से कुरान मजीद को पढ़ना सीखेंगे। तो शुरू करते हैं अपनी आज की क्लास को। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वलिल्लाहिल मशरिक़ु वल मग़रिब। वलिल्लाहिल मशरिक़ु वल मग़रिब। फ़अय्नमा तुवल्लू फ़अय्नमा तुवल्लू फ़थम्म वज्हुल्लाहि फ़थम्म वज्हुल्लाहि इन्नल्लाह वासिउन अलीम। इन्नल्लाह वासिउन अलीम। वक़ालू इत्तख़ज़ल्लाहु वलदन सुब्हानहु बल लहू मा फिस्समावाति वल अर्ज़। बल लहू मा फिस्समावाति वल अर्ज़। कुल्लुन लहू क़ानितून। कुल्लुन लहू क़ानितून। बदीउस समावाति वल अर्ज़। बदीउस समावाति वल अर्ज़। वइज़ा क़ज़ा अमरन فإنما يقول له كن فيكون. له كن فيكون. وقال الذين لا يعلمون لولا يكلمنا الله
لولا يكلمنا الله أو تأتينا آية كذلك قال الذين من قبلهم مثل قولهم تشابهت قلوبهم قد بينا الآيات لقوم يوقنون. بسم الله الرحمن الرحيم. ولله المشرق والمغرب فأينما تولوا فثم وجه الله إن الله واسع عليم. وقالوا اتخذ الله ولدا سبحانه اتخذ الله ولدا سبحانه بل له ما في السماوات والأرض كل له قانتون. بديع السماوات والأرض وإذا قضى أمرا فإنما يقول له كن فيكون. وقال الذين لا يعلمون لولا يكلمنا الله أو تأتينا آية كذلك قال الذين من قبلهم مثل قولهم تشابهت قلوبهم قد بينا الآيات لقوم
يوقنون. صدق الله العلي العظيم.